गांव बनावत हवे। अउ संगवारी हो, आज हमर गांव म गांव बनात हे, त कोई नहीं जावय खेत खार। अब पहुंच गेन हमन ह एदे स्कूल में गन बैठक करे ला, अउ चार झन बस आए हन अभी। भैया फोटो हा। सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला सुबह के राम राम। तो संगवारी हो, मैं पुष्पा ध्रुव, मोर चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग में आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, सुबह सुबह ले आज मैं हा ब्लॉग के शुरुआत करत हूँ। और मोर दादू है, यानी कि 9 बज गए है, मोर दादू स्कूल जाए बर रेडी हो गए हवय। और आज हमर गांव में ना हमन हा गांव बनावत हवे। कोन कोन गांव डहर गांव बनात हे, तेला बताहव, अउ कइसे टाइप के बनाही, तो आप मन ला हमन दिखाबो। अउ संगवारी हो, मैं आ गेंव अपन किचन म, मैं एती बर बनात हंव भाजी के सब्जी, चेज भाजी के सब्जी बनात हंव। अउ एती बर भात के अंदर मढ़ा ले हंव। अउ संगवारी हो, आज हमर गांव म गांव बनात हे, त कोई नहीं जावय खेत खार, यानी कि खेत जाबे नहीं करय। अउ एती बर लाए हवय तीन पनिया भाजी। अतिकन हवय, अतिकन उहे रहिस का? हाँ, यही नानी से बटोर के। चंदा मन टोरिन कतका। हाँ। बहुत मस्त भाजी संगवारी हो, एकदम विटामिन से भरपूर, अच्छा विटामिन वाले भाजी हरे। और छत्तीसगढ़ के 36 प्रकार के भाजी में है एक प्रकार के भाजी हरे। तो संगवारी हो, सावन लगे के पहिली गांव ला बनाए जाथे। एती बर हमर गांव के सब सियान मन पहुंच गे हवय दईहान तीर म। ले दे। सरपंच, बैठ, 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 बैठ। आगे घर हुआ। बेटा वायरल होने वाला है। बस, बस, समझ गए? बस। ले, भाई, ये ठीक है। मोर गाड़ी तो लेगा टूरा। त संगवारी हो, दोपहर के बज गए 3, अउ अभी हमन जावत हवन, मैं अउ मोर सास स्कूल म बैठक करे ला। एती बर आप मन ला दिखत होही हमर गांव के स्कूल ह। तो चलो फिर, अब पहुंच गेन हमन ह एदे स्कूल में गन बैठक करे ला। अउ चार झन बस आए हन अभी, बहुत झन आए ला बाकी हवय। तो संगवारी हो, मैं ह अपन काम ले आ गेंव अब घर। तो अभी शाम के टाइम हो गए, मतलब शाम के एकदम 5 बजने वाला हवय। तो चलो ब्लॉग वीडियो में आप मन बने रहो। जे मन पहली बार वीडियो देखत हो, मन बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर दहो, वीडियो लास्ट तक देखिहो। कहाँ है भैया फोटो, कहाँ है बेटी? भैया फोटो हा? काखर ए? काखर फोटो है? अब बड़े अम्मी कहाँ है? आय? हाँ। सोए सो नोनी? सोए बस। हाँ। दे बेटा मोबाइल।